जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, हमन जाथन चना बांधे बर। अभी चना लेगे रिहिस ते ह बिक गे कहाथे, त अउ बिके बर, अउ मतलब लेगे बर जाथन संगवारी हो। त घाम लगत हे। कहाँ जाथस? हैं? कहाँ जाथस? चना बांधे बर। चना बांधे जाथन संगवारी हो। अउ हमन काकर घर ले चना लाथन, ले बताहूँ आप मन ला। पहुँच के देख सकते हो, इतना गाड़ी चला है, बहुत बड़े चलथे संगवारी हो हमर डहन गाड़ी। अबे हाँ, अभी मंझला सन गोठिया गोठिया जावत हवे। कहाँ जाथस पिया? हैं? दीदी घर जाथन चना खने बर। चना खने बर जाथन संगवारी हो। अउ ओकर कतना सारा चना बोआ हे, ओला दिखाहूँ मैं। चलो। पहुँच गेन कल्याणी दीदी मन के बाड़ी में संगवारी हो। अउ जूली तोर पीला हे रे, हैं? तोर पीला हे संगवारी हो। जूली के पीला बर एक नंबर दू मंजिल के घर बना हे। कहाँ दी, कहाँ हे? उधर बहुत तरी ऊपर भरा हे, एक नंबर। तो संगवारी हो, कल्याणी दीदी कोचनी ला देख सकथो। ये दे, बोझा बंधा गया है इसका चना का। कुछ बोल दे। का बोलूं, रोज के बस बूट बंधई चला चना बूट के। बंधई बस मात्र। त अउ का काम रही भाई? अउ कतना एकड़ में चना बो हो? आधा एकड़ में। पूरा आधा एकड़ में चना बूट ही बो हे संगवारी हा। तो संगवारी मन मंगत हे चना, हाँ। तो खाए बर, हाँ। एक आध किलो हमा घर भेजवा देबे खाए बर। हमा घर आही संगवारी मन हा। न संगवारी हो, अउ एकर हर चीज मिल जाही संगवारी हो। लाखड़ी भाजी, भथवा भाजी, धनिया वनिया सब चीज, लौकी। अउ एकर घर में संगवारी हो, हमन जाम खाथन ना, एकर घर के जाम हरे वही फरे। और में फरत हे संगवारी, देख सकथो नानचुन हे जाम ह, इतना बाढ़े हे। एकर घर के एकर बेटा के डायलॉग का है, इतना बड़ा बड़ा होता है और बहुत मीठा होता है। ए संगवारी फरे हे। देख सकथो संगवारी, पूरा भांटा वांटा, पूरा सब्जी बाड़ी करथे मन। देख सकथो। नवलगोल हमर घर लाहे संगवारी का, नवलगोल मस्त हे। लौकी वौकी रे, हमू मन हा ये करे बर आन संगवारी हो, बांधे बर। जल्दी जल्दी बांधबो, भेजवाबो। बड़े बड़े पपीता फरे दीदी घर, सब ला दिखावा संगवारी मन ला। ले बर आही। देख सकथो संगवारी का पपीता कतना बड़े बड़े फरे हे। यहाँ दे, दे। त पूरा एकर पूरा ही प्लाट हरे संगवारी हो। अब्बड़ कन खेत हे एकर घर। आमा मर गे दीदी, तुम्हर फरे नहीं हे। तो चलो संगवारी हो, चना बूट बांधे के स्टार्ट कर दे। सब लागे हे। संगवारी हो, हमन अतना सारा बांध रहे हैं, देख सकते हो। कतना कन बांधे हस माँ? अम्मी हा भी अतना कन बांधे हो, ये देख, अतना कन बांधे हो। वहाँ तो एक झन के हो ना, तुम दू झन के हो। अम्मी देवत भी जात हम, वीडियो भी बनात जात हो, तो कम बांधबेच करहूँ। और कल्याणी दीदी सबसे ज्यादा बांधे, देख सकत हो। काटा करत संगवारी हो। एक घाव खाबे तहन खान खान भाते चना ला। तो खाबे नहीं हो। तो चलो, कहाँ जाएंगे? बेचे बर जाबे का कल्याणी दीदी? भोग लेके जा। का होई तो? बेचे बर? अकन बचे हे, तहने बांध के घर जाबो। खनना पड़ेगा। बोलो ना वो। बोलो ना। संगवारी मन ला मत हाँ, संगवारी हो, हमन ला देरानी जेठानी नहीं बोलो कि कहत रहे हो, हमन बोलथन ना वो पिया। हाँ। हाँ, तो मन लगथे कि नहीं बोलत हे करके हमन हा बोलथन। अउ संग में घलो रहिथन। बहुत झन मन भी बीच बीच में कमेंट करत हे, "तुमन अलग रहिथो का?" कहिके, त हमन अलग नहीं रहन संगवारी हो, हमन तो एकेच में रहिथन, बल्कि खाना बनाए के टाइम ह चेंज हो गे रहिस हवे, तेकर सेती तुमन लगत रहिस होही अलग हो गे कहिके, है नी? हाँ। तो संगवारी हो, चना बूट बेच के आ गया भैया। कतका कन पैसा धरे देख सकते देखो, कहा दे, अत्ते कल गट्ठी, इससे पैसा कमाथे। अब एल कल्याणी दीदी ल धराही, धरा। चल ना, धरा ना, देख, ये ले। देख दे, ऐसे धराथे। एक आजकल प्रपोज करके धरा देतिस, तो ज्यादा अच्छा रहितिस। ए बिलवा घलो आए बस। तो चलो, बंधा गे। साले ह, खना खना खा देबे नहीं, अब पेट बस बता देथे। तो चलो, संगवारी हो, मिलबो इसी नवा वीडियो में। बाय बाय। चल, ते बाजार जाबे नहीं? बाय बाय। मैं किथों आज बाजार मत जा, ये सामान मन।